हमारे परसराम महाराज पवार, हमारे छोटे भाई, रेवाळो मच्यापुर, वोई आयवाळो छ, आवगो भी है। वजी जसेज वजी हमार महारथी महाराज, हमारे श्रीराम गंगाराम नायक जी, हाँ। राठोड़ भोजू गंगाराम, राठोड़ केशव गंगाराम, हाँ। ई सारी राठोड़ परिवार दुख छ, दुखेर बदले माई एक जागा संत महात्मा के, वाह, वाह। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? वाह रे वाह। आपण आये। हाँ। ये संसारे माईती मर, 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 मर करन मनक्या, मार बेटा, मार बोडी, मार पोत, मार नाती पोत। वाह रे वाह। मनक्या जर जर वे जावच। हा ब। पण आखरी पे भगवान एवढं जर बलाणो आवगो। हा, हा। ई से कुटुंब छोड देतानी मनक्यान जाणूच। वाह, वाह। आता काही छेनी आई आपणे जना वेळ आव जावच। हा। वेळेर उपरे आपणेन जाणू लागच करतानी। हा। भगवानेन विनंती करा। हा। म काई भक्कमच बोलेवाळो छेनी। वाह, वाह। आता देव पडो, देव काई बतायवाळो छेनी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। आजेरो दन भजन तो बोली आज। हाँ। तमार हमारो भेटाघाटी वेगी। वाह। एकेर एक दर्शन मळगो। से तमार कंती हमेन आशीर्वाद मळ। ये आशीर्वाद लेताणी तम पाठीसी रकाडियो। अतरा केताणी म लगेच भजनेन सुरुवात करू छु। तोन हाक मारू भरोसण मावे। तोन हाक मारू भरोसण मावे। गजरा कले। मा तोटे कुचु रुडी आलो ए हो। वाह, वाह, वाह। ए भरोसण मावे गजरा कले। तोन हाक मारू शिखरेरी मावे। जन्मा देताणी दुनिया वताई रे। ए भरोसण मावे। तोन हाक मारू वीणावाळी मावे। पगु पडू चुरुडी आगो। ए भरोसण मावे। हो, एक जागा संत महात्मा के। हाव। मनुष्य देहेचे निदाने। हा, हा। सच्चिदानंद पदवी घेणे. एवढा अधिकार नारायणे. नारायण कृपा आविलोकी दिसला. अब्बा। हाव। आवडा बडा मनक्यारो जलम सकच। हा। एक जागा आजी एक जाग के, बोध दिया। हा, बोध दिया। मुझको आदमी बना दिया। बना दिया। ना था धरती ना था आकाश। हाव। विराट रूप बता दिया। हाव। मुझको आदमी बना दिया। बना दिया। भिया, हा। आपणेन भगवान सारी वात देन मेलो छ, अब भगवाने सामू मांगेर काई कोनी रकाडो। हाव। अब जू काई रेर छ ई तार हातेम र। वाह, वाह। जू काई रेर छ तार हातेम सत्ता छ। हाव। देव आपणेन जतरा देर छ अतरा। हाव। देताणी मेल दिनो, देताणी। मेल दिनो। देताणी मेल दिनो, देताणी। मेल दिनो। देव देर अतरा दे दिनो, काई किदो रे मनक्या तारो गुनो। ए वाह, वाह, वाह। देव देर अतरा दे दिनो, काई किदो रे मनक्या तारो गुनो। ए देव देर अतरा दे दिनो, काई किदो रे मनक्या तारो गुनो। ए देव देर। देर अतरा दे दिनो। हाव। रामराव महाराज काई आपणे कंती तयार हो, ऊपरती कोनी हो। हाव। शेखर महाराज भी वतेती याडी कंती तयार हो। हाव। प्रेमसिंह महाराज भी याडी कंती हो। वा रे वा। से वतेती हुए। हाव। देव देर अतरा दे दिनो, काई किदो रे मनक्या तारो गुनो। वा, वा। काई काई गुनो किदो छ। हाव। एक एक मनक्याती लोक टाळो खावच। बरोबर। एक एक मनक्याती बेस करन कच। हाव। इसे आपणे कन छ, आपणे कन छ करन कतो कु, आहार निद्रा भय मैथुन, आहार निद्रा भय मैथुन। चलो, ई पछ किया, देव देर अतरा दे दिनो, काई किदो रे मनक्या तारो गुनो, सोने सरी काया किदो रकाडो जतन। ए वा वा ओ। मनक्या जलम सारी वात कळतोन। ए बोल बोल। साधु संत केरे जको कोनी मानो काई। किदो रे मनक्या तारो गुनो। यात्रा। काई किदो रे मनक्या तारो गुनो। सोने सरी काया किदो रकाडो जतन, शरीरे किंमत। हा। एक एक किडनीक 4-4 लाखेरी। वा वा। दी किडनीकेर 8 लाख, सारी शरीरेर किंमत किदे तो कोटी रुपयारो किंमत छ। छ, छ। आवडा भला अनमोल शरीर भगवान आवडा अनमोल दिनो छ। हाव। पण रकाडेर, कु रकाडेर आपण हातेम छ। वा वा। साधु संत केरे जको कोनी मानो। हा। जना साधु संत के, बाप दादा के, याडी बाप के, मोटो भाई के, वा। मानो कोनी। हा बे। पग दिनो तीरथेन जाए सारू। ए वा वा ओ, ढोलक्या। हात दिनो धर्म करवारू। ए बोल बोल। नरक मुतेर परी पलग। काई किदो रे मनक्या तारो गुनो। काई किदो रे मनक्या तारो गुनो। पग दिनो तीर्थेन जाए सारू। हा। हात दिनो धर्म करवारू। वर सारू दिनोच आपणेन। हावे। कसेन दिनोच? बड़े भाग्य से मुझे अचानक मळोच जीव। हा। का याडी बापेर पुनाईती मळोच। हा। का भाग्यती मळोच, पण जीव मळोच। मळोच। अतरी वात पक्कीच। हाव। अचानक मळोच, भाग्यती मळोच। आपण काई याडी बापेर पुनाई रे का आपण पुनाई रे? हा, हा। मनक्या जलम दिनोच। आणि येन सांभाळन जाय सारू क्या लेकर, काहीतरी लेन आये ते, हा। काहीतरी ले जायवाळ छा। ठाले जायवाळ छेनी, ठाले जायवाळ। रामराव महाराज लेगो, हावे। सेवा भाया लेगो, लेगो। अब शेखर महाराज ले जारो, हावे। प्रेमसिंह महाराज ले जारो, हावे। अन आपण काई ले जारे छा? वा, वा। आकी दिनो तोन भळाया छो देख। ए वा, वा, वा। थेम थेम पाणी उचेती फेक। ए वा, वा, वा। सरस्वती जीभे बसार दिनो। काई किदो रे मनक्या तारो गुनो। यात्रा। काई किदो रे मनक्या तारो गुनो। ओ, दी लोकान सांभळ रामायण। ए वा, वा, वा। छातीम बसार दिनो रघुनंदन। ए बोल, बोल, बोल। सेर माते माई बेजो घर। काई किदो रे मनक्या तारो गुनो। काई किदो रे मनक्या तारो गुनो। ए, केरो पवार तोन का कळेनी। ए वा, वा, वा। आये सामान जेर जेन दोनी। ए बोल, बोल, बोल। केरो उत्तम आणू जाणू केर दिनो। काई किदो रे मनक्या तारो गुनो। यात्रा। काई किदो रे मनक्या तारो गुनो। देव देर अतरा दे दिनो। काई किदो रे मनक्या तारो गुनो। हावे। आपण लेन आये ते, हावे। लेन आये ते काई तो भी लेन जायवाळ छा। वा, वा। क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? काई ले जायवाळ छेनी। हावे। इसे नाशिवंत देह जाणार सकळ। हावे। हवीस का तो काळ सावधान। वा, वा। बिरक घाल दिने बिरक। वा, वा। और ऊपर से कई गति का रोग है, गाडी सांभाळेन चला, हानू आपणेन एक इशारो देरेच, अन ओरे माहिती। अब वेगो, अब एवढीच आपणेन परपंच। परपंच, माया छ, बेटा छ, बोडी छ, घर छ, दार छ, येरे माई मनक्या जर्जर वेजावच, पण मालम छ मनक्यान क मार सोबत कोई आयेनी, मार सोबत कोई आयेनी। काई ले जायवाळो छेनी, ले जायवाळो छेनी। गंगाराम नाईक अतरा मरमर करतानी आवडा भला परिवार, हम जना सांभळे आवडा भला परिवारे मा, ई अतरा भला करन मनक्यान छोडन जाणू लागच, जाणू लागच। शेवटी काई ले जायनी, शेवटी काई ले जायनी। आयो वसो नूज चलो जावच, नूज। कारण साधू संत होती सावधान वेगे, सावधान। वेगे। सावधान रेतानी के, देखो भडा, करारे बापानो साधन हरीचे। अरे भडा, हम अतरा भला काई किदे, हमार सोबत काई कोनी आयो, तम भी हुशार रो, सावध रेना, सावध। तोन कुण सो दिस आसमान भरोसो भूलगो। तोन कुण सो दिस आसमान भरोसो भूलगो रे। तोन कुण सो दिस आसमान भरोसो भूलगो रे। तोन कुण सो दिस आसमान भरोसो भूलगो रे। शेवटेरी घडी तोन जाणू एकलेना। ए वा, वा, वा। ए, कामी पडेनी भडा बेटा बोडी तोन। बोल, बोल, बोल। मने नाही जन पिता पवरिया। मान रे ध्यान भरोसो भूलगो रे। तोन कुण सो दिस आसमान भरोसो भूलगो रे। तोन कुण सो दिस आसमान भरोसो भूलजो। हव। शेवटेर घडी तोन जाणू एकलेन। हव। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत्र रावणेर घर, आखरी शेवटे एकडी चलो गो। कामी पडेनी बेटा बोडी तोन, कारण साधू संत कोई आयवाळो छेनी, पामणे नाही धन बितान। आयो पामणो, होटो जारो, होटो। जाणू। शेवटेरी घडी तोन जाणू एकलेना। ए वा वा ओ। कामी पडेनी भडा बेटा बोडी तोना। ए बोल, बोल। पामणे नाही धन बितान पवरिया। ध्यान रे ध्यान एवा। तोन कुण सो दिस्या आसमान भरोसो भूलगो रे। ए याडी बाप भाई भेन स्वार्थेर लोभी। ए वा वा। ए मेरा वीर तार छेटी जान उभी। ए बोल, बोल। सासू ससर छेटी ती सरदार पवरिया। मान भरोसो भूलगो रे। तोन कुण सो दिस्या आसमान भरोसो भूलगो रे। आपणे लेखा अपर आये तो, दिसाले लेखा अपर आये तो आपणे। हा भाई। जेन करुणा कचा, करुणा। वा वा। बाई जर पडगी, धर्मपत्नी जर पडगी तो माटी छिपो कोनी? हा भाई। माटी जर पडगो तो बाई छिपी कोनी? छत्या वर तो के दिने बारच रेद। हा भाई। शेवटेर घडी जाणू एकलेना आफर छ। वा आपणे सेवादास महाराज भगवान एक आफर को, देखो भडा, तमार कोई छेनी। एकलो आयची तोन एकले जाणू लागच। आणि एकले सारू संसारे माईती काई करेर छ। जिंदगी एक बार मिली, फुर्सत ना पड़े काम से, ऐसे कुछ समय निकालो, प्रेम करो भगवान से। काम तो रेवाळो छ, कामे माईती भगवानेर नाम। याडी बाप भाई भेन स्वार्थेर लोभी। हा भाई। प्रेमेर बीर तार छेटी जान हुबी। वा वा। सासू ससर छेटी ती सरदार। से पामण छ, कोई आयनी, कोई आयनी। मामा मामी कच छोरा खूब देखे आछो। वा, वा, वा। सासू ससर केरे अब काई देख रे छो। वा भाई वा। आते होते ती भेसगे साजा। आसमान भरोसो भूलगो रे। याडी बाप सासू ससर भाई भेन सगे। वा, वा, वा। प्रेमेर काई लोक सासणी रेगे। वा, वा, वा। आखरी कुण ले जाव तोन पार बाबरिया मान भरोसो भूलगो रे। आसमान भरोसो भूलगो रे। भजनेरो जन्म हमारे अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य हमारे न प्रेमदास महाराज ओर भजन छ, म ओर चेला छु। ऊ को उत्तम, शेवटे काई छेनी, आखरी कडवाम को गोरमाटी सारू 35,000 भजन लखन चले गो। भजन लखेर छेनी, आप देखेरो, वाचेरो न बोलेरो, देखेरो न बकेरो। जकोण भजन अतरा नमुनार वेगो छ बापू गोरमाटीर माई, आबा बाबा काई केतु आयनी, म ओवडी कोनी जाऊं। ओती काई आपणेन देणु लेणु छेनी। करन प्रेमदास महाराज आखरी कडवाम को, काई को? गुरु प्रेमदास केवो मानो बड़ा वात। ए वा वा। सत्य काम सत्य नाम हात। ए बोल वा। घडी घडी रे दे सरदार बाबरिया मार भरो दो मुल गोरे। आसमान भरो दो मुल गोरे। ए, गुरु प्रेमदास केवो मानो बड़ा वात। ए वा वा। सत्य काम सत्य नाम हात। ए बोल बोल। घडी घडी रे दे सरदार बाबरिया मार भरो दो मुल जोरे। आसमान भरो दो मुल जोरे। मन तो हानू अंदाजो कळज की याडी बाप देव छ। दहे पायासी गेलो, माझ्या मीच देह झालो। देव धुंडेन जर गे तो मनक्या। देव देव करेवाळ देव वेगे। वेगे, वेगे। देव देव करेवाळ देव वेगे। देव वेगे। रामराव महाराज देव देव किदो, देव वेन चलो गो। चलो गो। आपणे मुळान शेखर महाराज देव देव कररो, देव वेगो। हा भाई। प्रेमसिंह महाराज देव देव किदो, देव वेगे। वेगे। देव देव करेवाळ देव वेगे। हा भाई। परन ओरे माईती याडी बापेर आवडी मोठ किंमत छ, ओ काई अंदाजो लागेनी। कारण हमारे जाधव शेषराव टेलर रेवाळो नागलकुंडा, सारी सारी दळेन कपडा पुरायवाळो, वन वन करन कपडा पुराऊ करच, कत काय को बापू बला वत जावच। आबज एवढती आयचू, भोकरे सामुती आयच। ओरे सामुती 100 रुपया बहुमान मळो, मळी भेटेन धन्य समजताणी लगेच आपण भजनेन सुरुवात करेचा। वा भाई वा, याडी बाप देव छ, याडी बाप। देव। याडी बाप देव छ, याडी बाप। देव। जन्मेवाळी रो। आहा। कर्ज दुधेरो। वा वा। कोनी फिट उपकार याडी बापेरो। जन्मेवाळी रो कर्ज दुधेरो, कोना फिट उपकार याडी बापेरो। ओ, जन्मेवाळी रो कर्ज दुधेरो, कोना फिट उपकार याडी बापेरो। ए छोरा, जन्मेवाळी रो कर्ज दुधेरो, कोना फिट उपकार याडी बापेरो। जन्मेवाळी रो कर्ज दुधेरो, कना फेडा उपकार याडी बापेरो। हावे। जना याडी बाप आपणेन 9 महिना 9 दन पेटेम घाले। घाले, घाले। एक दनेर ऑक्सिजनेर डॉक्टर कतार रुपया लेरे छे? एक दनेर 3000। एक दनेर 3000, हावे। 4000, 5000 लेरे छे। हा। तो डॉक्टर ऑक्सिजन लेरे छे, एक दनेर 5000 लच। हावे। याडी 9 महिना 9 दन आपणेन ऑक्सिजन पुराई। पुराई। पेटेर माई। हावे। तो तेरवी ती फिट जावच का? फिटे नी। तेरवी ती फिट जावच का? फिटे नी। तेरवी ती फिटे नी। याडी बापेर उपकार भयंकर मोटो छ। हावे। याडी बापेर आपण आपणो खालडो सेडन चप्पल बी जर घाले, तो याडी बापेर उपकार फिटे नी। आवडा भयंकर मोटो उपकार छ आपणे ऊपर। जन्मेवाळी रो कर्ज दुधेरो। हावे। कतरा कोळेर एक ठेम लोई वच। ए जन्मेवाळी रो कर्ज दुधेरो, कोना फिट उपकार याडी बापेरो। ए भाई, जन्मेवाळी रो कर्ज दुधेरो, कोना फिट उपकार याडी बापेरो। ए काचे दोरारो बनाई सूत। आहा। सोने सरीक काया किदी मजबूत। ए बोल बोल। ए देखो उपकार वोरो। कर्ज दुधेरो, कोना फिट उपकार याडी बापेरो। याडी बापेरो। कर्ज दुधेरो, कोना फिट उपकार याडी बापेरो। हमारे श्रीराम राठोड, हमारे कैलासवासी गंगाराम नायकेरो सुपुत्र, कोनी बराबर छ? क हमार बापेन जागा सुख मळ, भगवान ओन आचो द करताणी ओरे सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान मळो। काचे दोरारो बनाई सूत। हाव। सोने सरी काया किदी मजबूत। हा। वा, आणि एक एक लोक कच, हो, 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 एक एक लोक कच। हाव। वा, याडी बाप। याडी बाप। जन्मे देन आपणे सारू काई कमाय करन काई कच। कमाय। अब काई केणु, काई कमाय? हाव। आपणो शरीर बनाय, बनाय। आपणेन आकारेम लाय, आपणेन दूध पराय, आपण याडी काई किदी? हा, 9 महिना 9 दन पेटेमा पाडी। कडी दन कडी। ए बोल, बोल। ए देखो ऋण उंदुरो। कर्ज दुधेरो कोनी फिटे उपकार याडे बापेरो। छोरा चंदेवाळी रो। कर्ज दुधेरो कोनी फिटे उपकार याडे बापेरो। पण आजकालेर छपक्याबर, आजकालेर युवतेवाळ, हा। आजकालेर छपक्याबर तमार गाम आचो छ, ज्ञानी छ, मन मालम छ। हा बे। येरांगान बोलदेन चलो गो छु। वा, वा। गामे माते किचर बिचर काई चालेवाळो छेनी। वा, वा। नाचे कूदे तोड़े श्यान, दुनिया राखे उसके मान। हा बे। आता आपण कुण काई छ, ई वात आपण कळे सारू। करण मेरे भाईयो, आपण काई केरे छा? आज चलो गो मनक्या, सवार आयेवाळो छेनी, मनक्या व्यसनेती दूर रेणो। वा, वा। आहार निद्रा भय मैथुन, ई कुण क आपणेन? आपणेन कुण क? हा बे। कुण क छ आपणेन? कोई केनी। MLA आमदार तो आपणे पराताणी वोट लेताणी दिल्लीम चले जावछ। हा बे। केवळ फक्त थाळी नंगारावाळ, केवळ फक्त साधू संत कछ, देख रे छोरा, व्यसनेती दूर र। पण ये लोक मान न मान, साधू संत, झाडू संताची मार्ग, आडराणी भरला जग, आडराणी भरला जग। संत महात्मा लाड दिने कोनी, संसारेम रे कोनी, आपणे सारू दये जिजाये, दये जिजाताणी आपणे कळान केरेच, कळान। कळान केरेच, कळान। मनक्या डगर जावछ, मनक्या डगर। गंगाराम नाईक चलो गो, गंगाराम नाईक। आपण काई रेवाळ छेनी, रेवाळ। अनुभव असो साधन मोठो, बाकी सहज जुटो, संत कछ। संत कछ, सेन तरणो उपाय, मानव जन्म तो धन्य मळो। धन्य मळो स्वापी, वात छेनी सोपी, दुर्लभ, दुर्लभ। हा। केन कळच दुर्लभ, दुर्लभ अस दुर्लभ श्वास, केरो प्रेमदास जागृत। संत महात्मा आपणे जतान के के बाबा, याडी बाप देव छ रे, आज छ सवार छेनी, याडी बाप खरे देव छ, आज छ सवार छेनी। आयो, गंगाराम नायक आयो, अतरा मर मर किदो, ई सारी किदो, ई से परिवार छोड देताणी, जेन याडी बाप का छा, याडी बाप छोडन चले जाव, छोडन। चले जा। वा वा, छोडन चले जाव, भिकू छोडन। चले जा। ये आपणे ऊपर अनुभव घडो, आपणे ऊपर अनुभव घडो, आपणे ऊपर अनुभव घडो। जना म एक भजन तयार किदो। अनुभव असो साधन मोठो, आपणे ऊपर अनुभव घडो। का हमार धर्मपत्नी, ई से कटे मात्रा वाला परिवार 10 साल जियो बरकाड़ेर बाद मनक्या चले जाव जना मनक्यान दुख लागच। करन एक मार भजन छ। अंबा अंबलीरी सुकी सरगी। झडगे बोरडी रे बोर रे नायका। आव यार दे आकी मा आव पाणी नी रे। पाणी रे बोर रे नायका। आव यार दे आकी मा आव पाणी रे। झडगे बोरडी रे बोर रे नायका। आव यार दे आकी मा आव पाणी रे। ओ, चैत्र महिना मा तावडो मारच, जमीन तपच। वा, वो जमीनेन वाप आवच, पाणी पडच। अरे भाई वा। मार तू पण पान झडच नी रे। हे आबा, आबा रे जोगे सरगे। वा, वा रे भाई। हे झडगे बोराडी रे बोरा रे नायका। आबा रे आगी माया पावळे रे। एक ढग बनच आणि वो झाडेन एन वाळ तुफान काचा ढगेन आकर्षण करच। वा, वा। पाणी पडच। जो आपण तो स्त्री आणि पुरुषेरो जोड रच। हा। भली डोकरा हो, भली डोकरी हो, कोई भी भली मत काही दकाय द। हा, वा। पण जेन जोड काचा, हा, वा। जोड जायेर बाद। हरदम। अरे ठीक छ बापू, बेटा छ, बोडी छ, पिसावाळ छ, नोकरीवाळ छ, सारी वात समाधान छ। कोई वातेर कमी छेनी। उठते कम बोडी पाणी दे दच, उठते कम बोडी चाया घाल दच, उठते कम बोडी हंगोळी करा दच, कोई वातेर कम छेनी। पण आंबा आंबली रे सुके सरके। हे झडगे बोराडी रे बोरा रे नायका। ओ, आयो मोसम लागे तिंदू चारोळी। अरे भाई वाह। ढाकडान केसुला मोरली मेरली मोळी। वा, वा, वा। हारे झाडेन फुलेरो शोभानी रा। ए आंबा, आंबा रे रे जोगे सरगे। वा भाई वा। ए झडगे बोराडी रे बोरा रे नायका। आहा। ए आगी माया वे पावणे रे रे। आयो मोसम लागे तिंदू चारोळी। ढाकडान केसुला मोर लिंबेर लिंबोळी, हारे झाडेन फुलेर शोभ्या। जू ए मनक्यारो जीवन छ बापू, हा बे। जेन धर्मपत्नी, जेन मालक काचा, इसे जोड छ, जार बाद दुःख जाव छ। हा बे। पण इसे आपण हातेम छेनी, जेन भगवान काचा, भगवाने हातेम छ, भगवानेर हातेम। भळण रच मनक्या राटेर पौरा नाही, ओतच फरू करच, ओतच फरू। ठाले आवो, भरे जावो, भरे आवो, ठाले आवो। मनक्यार जिंदगी राटे पौरार माई चाल चालन, चाल चालन, चाल चालन। येर माई देव काई छ, धर्म काई छ, भजन काई छ, काला काई छ। लाखे माईती एकेनच कळच, एकेन। कळे। 60-70 साल बळतनी रिदे। ए वा वा ओ। पेटेन पाटो बांधे, खोडी बाटी खादे। वा भाई वा भाई वा। शेवटे प एकले रेगे निरा। हे राम राम रे जोगे जनगे। हे जनगे बोराडी रे बोरा रे नायक। वा, वा भाई वा। ई आपणे मालम छ, जेन दुःख छ, दुःखेर माई कळच, मनक्या छोड देन चलो जाव, छोड देन चलो। याडी रेगी, याडी। रेगी। बाप चलो गो, बाप। चलेगो। बाप जायर बाद कतराई काई रे तो जेन जोड काचा भिकू। हवे। हमारे कैलासाजी गंगाराम चले गए। जेर हमारे काय को धर्मपत्नी राठोड सुंदलबाई, सुंदलबाई एवढा भला परिवार बनाई, परिवार बनातानी मरमर करतानी मनक्या करच, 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 शेवटे मा ताकत हार जावच, बाजे पर जावच, बेटा बोडीर, बेटा बोडीर व्यवहार चढतो रच, डोडोकरा बाजे परती देखू करच, टकटक देखू करच। आतेर बात कोनी केरो म, जनरल केरो छु, जनाम दुनियार माई देखाचा। हवे। जोड चलो जावच, जोड चलो। जाव। जोड जाय बाद मनक्यान दुःख लागाच, दुःख। लागे। हमारे नाईक चले गए, नाईक। चले गए। नाईक चले गए, याडीन दुःख होयगो, याडीन दुःख। करन एक भजन समार। मोड मोड किदी सणगार याडिया। हा, हा। बानो उतर गो मालकेरो। बानो उतर गो साहेबेरो। ए, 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 मोड मोड किदी सणगार याडिया। बानो उतर गो साहेबेरो। ए, देख आए नमा सणगार याडिया। बानो उतर गो साहेबेरो। कतराई काई विया। हाव। कमाय वाळो न विया। हा, हा। पीले रोडे पडे वाळो विया। वा, वा। बाई कच। हा। भिकू। हाव। मार मालक। हाव। मार माटी। मार मालक। कते ताणू रच। मोड मोड सणगार बाई, बानो उतर गो साहेबारो। एक आए नमा किदी सणगार बाई, बानो उतर गो साहेबारो। याडी बाप पंचन मनेरो मालक। ए वा वा ओ। अग्नि साक्ष ब्रह्मघाट जना मळो हाक। ए बोल बोल। जना मालकेरे अधिकार। बाई, बानो उतर गो साहेबारो। मोड मोड किदी सणगार बाई, बानो उतर गो साहेबारो। जाधवेर छोरी राठोडेर घरेम आव जावच। हाव। राठोडेर छोरी जाधव घरेम आव जावच। वा, वा। हा, याडी बाप पंच मनेरो मालक। मनेरो मालक। अग्नि साक्ष ब्रह्मघाट जना मळो हक। हाव। जना एक मालकेर अधिकार वेजावच। वेजावच। मालक धका धका मातेर ऊपर पल्लू मेलच। वा, वा। ओन अधिकार आ जावच। वा। कना जेन वाया कच, हाव। वाया वेर बाद आणि मालक जायेर बाद। हा, हा। काई वेजावच। हा, हा। तीन रंगेरो शोभा चढाय स्वतंत्र तारो। ए वा भाई वा। हा, हा, हा। सांगेर माई कुकू भरे, आजी कुकू कपाळेरो। ए बोल, बोल। से शोभा चलेगो धन मार बाई मारो धन गो मारो। मोड मोड किदी सणगार बाई मारो। थाळी माई मंगलसूत्र चटकी जोडी। ए वा वा ओ। आळवेर गाठ माई काळी लाडी चिडी। ए बोल, बोल। टीको लगायो हुती विराटार बाई मारो उदर गोसाय मारो। मोड मोड किदी सणगार बाई मारो उदर गोसाय मारो। थाळी माई मंगलसूत्र चटकीर जोडी, हळदेर गाठ माई काळी लाडी चिडी, टीको लगायो हुसी विरातार। आमे काल परम एक ई बणायचा, भजन कवीसुरेर, भजनेर कवीसुरेर एक मीटिंग बणाय। 70 महाराजेन बलाय, 70। तेलंगाणा, निजामाबाद, निर्मल, आसिफाबाद, आदिलाबाद, तमार सामू आई कोनी वे, तोन मालूम कोनी वे। से 70 महाराजेन बलाताणी आपणे माननीय हमारे गुरुबंधु उमाजी महाराजेन जिल्हार अध्यक्ष बणा मेलेचा। अन मार साम काय को उपाध्यक्ष। उपाध्यक्ष बणाले भा, हैदराबाद गे, हैदराबाद जायेर बाद मिनिस्टर मुणांग मेले। देवालय शाखा मंत्री आता आई ती, म आता हमारे समदिन भळो, से रिपोर्ट दिनो, क बा हमार कवीसर जणून 1000, 2500, 4000, 5000 काई मळ, हनु मळ, ओर सारू आता भी एप्लिकेशन लगाय म, हैदराबाद रामलू नायकन गे, रामलू नायकन जातानी से काम किदे, काम करेर बाद, अब वजे एक आपण गोरमाटी मा एक आदत छ, हमार टोळी अलग, दुसर टोळी अलग बणा मेलेच। वो व्हॉट्सअप घालच। व्हॉट्सअप कोण, म काय कोण? सेक्रेटरी। म सेक्रेटरी छु। हाव। म कार्यदर्शी छु। वो व्हॉट्सअप घालच। गोरमाटी मा एक आदत बेकार छ। जेन कर्रे जेन करे दो, जेन कर्रे जेन करे दो। हमारे परसराम चौमा, हमारे शिवलाल महाराज छ, शिवलाल महाराजेन भी हम आदिलाबाद लेगे, हमारे परसरामेन लेगे, रजिस्ट्रेशन बनाए, रजिस्ट्रेशन नंबर लाए, नंबर लातानी से मंत्री कन काम चालू छ। आजी काई नरेंद्र मोदी कन जायेर अवसर, पण वो काल परम वो हमारे अजित पवार मरे ती, वो जायेर काई रुको। म व्हॉट्सअप पे देखू छु, म प्रेसिडेंट छु। अरे तमाकन महाराजेर पद्धत काई छ? लोक व्हॉट्सअप पे घाल रच, महाराज केन कच, महाराज कसे को रच? जेर नाम महाराज छ, साधु संत ऊ वात के, म ऊ वात का केरो छु? आता हमारे गुरुबंधु शिवलाल महाराज छ, शिवलाल महाराजेन मालम छ, हमारे काय कोण परसरामेन मालम छ, तमार काय मारुती महाराजेन मालम छ, से महाराजेन गोळा करतानी एक रजिस्ट्रेशन बनातानी वो कार्यक्रम चालू कररेचा, धर्मेर जागृत कररेचा, धर्मेर जागृत, कोई पिसा दो, कोई मत दो, धर्मेर जडज हानू छ। करण मेरे भाइयो, काई किदे? हा, परपंच सरेरो मालक तारो पती। ए वा वा ओ। छोड गोता बाई अब कुण तोन साथी। ए बोल, बोल। देवे सवाई छेनी आधार। बाई मारो उदर गोसाय मारो। देखो, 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 सणगार। बाई मारो उदर गोसाय मारो। पिटा नाही खूप बांधे, हा। पिटा नाही खोपा बांधे, खूप वेगो दुख। वा, वा, वा। कर मेरे गाठ तोडो, कर मेरे लेखा। बोल, बोल। रे दो हिम्मत मत मान हार। बाई मारो उदर गोसाय मारो। बोलो, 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 बोलो। कार बाई मारो उदर गोसाय मारो। हाँ। कारण हमारे कडाव शेखर, हमारे कैलासवासी नायकेरो पोतो रेवाळो हरकापूर, उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया बहुमान मळो, मळी बेटेन धन्य समजतानी, ओरे साथोसाथ हमारे पवार, हा, तो मेरे भाइयो, आपण काय करायचा? नाम लेता कोण वाया गेला? नाम लेता कोण वाया गेला? नाम लेता लेता मनक्यार नास वेगो, हनु छेनी। हानू छेनी। मला तमेन मालम छ, तम काई वेंडे छेनी, तम से हुशार छो। नाम लिदे, नाम लिदे जे राज नाम अमर छ भिकू। हाँ बा। नाम अमर छ। भक्ति किदे, दान किदे, सच काम किया जगत में, प्रभु का नाम लिया न लिया। जो आचो काम किदे, हाँ बा। जेर लार नाम छ, जेर लार। नाम मेलदेन चले गे, नाम मेलदेन चले गे। काई लोक पिसा, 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 पिसा। कोनी पिसा चावच, पिसा बदले में कोनी केरो, पिसा भी चावच, पिसा आतच रे जावच, पण शेवटी नाम लेन जावच, नाम लेन। नाम लेन चले गे, नाम लेन। नाम लेता कोण वाया गेला? नामे मा आवडी मोठ ताकद छ, जेर काई अंदाजो लागेनी, अंदाजो। खरं मारे भजन छ। भजनेरो जन्म 5/1/23 रो छ, जना शिवचरण महाराजेरो देहांत वेगो। अमरगडेर माई शिवचरण महाराजेरो देहांत वेगो। वा, वा। म को आचे आचे संत गोरमाटीम चले गे। चले गे। जेन धाक, धाक। जेन रामराव महाराजेर धाक र, रामराव महाराजेर डर छेनी अब। हाँ, अब एकलो प्रेम सिंह महाराज, शेखर महाराज रेगो छ। कतरा कतरा संत चले गे लार, कुणसे कुणसे चले गे। से चले गे संत सजन र जीव लागे, संत सजन जीव लागे वेलो जमन। ए, से चले गे संत सजन, जीव लागे वेलो जमन, जीव लागे वेलो जमन। ओ, पोवारा रोवे तो ब्रह्मचारी। वा, वा, वा। आता रेगी अधुरी हमारी। अरे भाई, वा। कत जायर मातो टेके रे। से चले गे साधु सजन, लागे जीवनो जमन। पोवरा रोवे तो ब्रह्मचारी, आसा रेगी अधुरी हमारी, कत जाया मातो टेके न, जीव लागेनी वेंडोच मन। से चले गे संत सजन, अतराच कोनी, ईश्वर सिंग न शिवचरण। ए वा वा ओ, हा, हा। भगती रो वताव धोरण। वा भाई वा। कुण किये से न बसारे। रे, जीव लागेनी वेलो जमन रे। से चले गे साधु सजन रे, जीव लागेनी वेलो जमन रे। हा, एवढी रामराव महाराज, एवढी ईश्वर सिंग महाराज, से हक्का कालन गोरमाटीन क, धर्मेन जागो, धर्मेन जागो। वो चले गे, वोच कोनी, आजी कुण गे? बंजारा रो कवि प्रेमदास। ए वा भाई वा, ओ, हा। समाजे सारू भोगे त्रास। ए बोल, बोल। दिने ज्ञान इंडे रे गामो गाम। जीव लागेनी वेलो जमन रे। चले गे साधु सजन, जीव लागेनी वेलो जमन रे। आपण का बोल रे छा? हा बा। मारो शेवटेरो भजन छ। हा। जेन बंजारा रो कवि प्रेमदास महाराज चलो गो। हा। तम देख मेले छो। आजी तमार कने शेजारी मा श्रीराम महाराज गरीबी माई। ए वा वा ओ। संसारेरी लागी कोनी सोई। ए बोल बोल। चोके पर पुतळा धोके। रे, जीव लागेनी वेलो जमन रे। से चले गे साधु सजन रे, जीव लागेनी वेलो जमन रे। हो, पिसावाळो अलग। श्रीराम महाराज मिसन seed, kachri seed, फेट्या seed न जीवन बिताव। जेर चोकेर ऊपर पुतळा छ। वा वा, चिखली। पिसावाळेर मसाण खेतेम छ, नाम लेता कोण वाया गेला। हा बा। जेर पुतळा चोकेम छ, श्रीराम महाराज गरिबी माई, संसार लागी कोनी सोई, चोके पर पुतळा धोकेन, अतराच कोनी म्हणजे काई, वेतो जालम नेता गरीबेरो। ए वा वा ओ। समाजेन देतो तो इसारो। ए बोल बोल। से चले गे सेन छोड। रे, मन लागेनी वेलो जमन रे। बोलो, बोलो, बोलो रे, बोलो। बोलो, जीव लागेनी वेलो जमन रे। ओ हो, आहा। हाक सांभळो गरीब पवारेरी। ए वा भाई वा ओ। एक छेंडी प्रेम सिंगेरी। ए बोल, बोल। दुचू इसारो याडी भेन। मेरो जीवा लागे नी वेडो जमना रे। साधु साजने जीवा लागे नी वेडो जमना। गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। प्यारे भाइयो, अबे लगुन हमार साधु संत आचे विचार मांडे, पण आपण काई भक्कम केवाळ हनु काई छेनी, पण संत महात्मा एक जागा आपणेन बार बार के, करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे। भगवाने नामे शिवाय काई छेनी। भगवाने नाम भक्कम मोठ किंमत छ। कारण एक जाग संत महात्मा के, तुकाराम महाराज लखमेलो छ। हाव। कुळ धर्म ध्यान, कुळ धर्म। सेवालाल महाराज अबाल हमारे छोटे भाई केरे ते, आंगेर अवतारेर वात केरे ते। हाव। आपणो कुळ धर्म हाथीराम बाबा आजी तारे माथे पर चांदारी कोर। अरे भाई वाह। हाते मा तिरसुळ तारे। तारे माथे पर गंगा धार। ओ, तारे गळेन नागिन डोल। हाते मा कमंडळू लेला। तारे माथे पर गंगा धार। जैसी जैसी वेळ पडे, ऐसी ऐसी होणे घडे। जना जना भक्त हाकारच तो ना, जना एखादी कैलासपुरी छोडतानी। हा। मारू तुकारी आजो दासन। हा, हा, हा। भगतेन वेती परसन। दास पवार तोन मार तुकारी। अरे भाई वाह। कना छोडे कैलासपुरी। चांदारी कोर। मेरे भाइयो, सेवादास महाराजेन, सेवादास महाराज शिवेर अवतार, शिव शंकर भोले भंडार, तारे माथे गंगा धार। वा, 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 वा। जैसी जैसी वेळ पडे, जना जना तमा अवतार लिदे। हाव। अवतारे माईती हमेन बाकीर काई वात कळेनी। हाव। हम तो संसारेम छा, हम तो व्यवहारेम छा, तोन हाक माररे छा। पण संसारे माईती जिंदगी एक बार मिली, फुर्सत ना पड़े काम से, ऐसे कुछ समय निकालो, प्रेम करो भगवान से। वा, वा, वा। संसारे माईती भक्ती वच। हाव। संसारे माईती मनक्या साधु वच। बरोबर। गटला बेसेती साधु वेनी, अबाल हमारे परसराम आचो के। हाव। तर संसारे माईती ज्याने वचक ना, ज्याने साधविला दोन्ही। दोई वडी हात रकाडतानी, हाव। आपलो परपंच संसार असावे निटका, कोठी न दिसावे फाटका। वा, वा। ओर करे बाद मनक्या देव बणच, मनक्या देव। बणच। मनक्या देव बणच, मनक्या देव। बणच। संसारे माईती करणू लागच, संसारे माईती करणू लागच। एक जाग संत महात्मा के, काई के, आयो, जन्मेन आयो, जीरो वेगो, हनु काई छेनी, ये जिंदगी येरे माईतीच मळच, येरे माईती। मळच। जलमन काही कमायो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। वा, वा, वा। जलमन काही कमायो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। जलमन काही कमायो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। काही कमायो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। आज चले गे, लारे बदवार आवगे, हनु छेनी। छेनी। जलमन काही कमायो मनक्या, पुन्हा छेनी। वा, गरीब र। हा बा। शिवलाल महाराज आचो मनक्या र। हा बा। उमाजी महाराज आचो मनक्या छ। हा बा। अरे परसराम नानक्या से तांडेम र मच्छ्यापुरेम। आचो र। आचोच छोरा। हा बा। आचोच छोरा केराय सारू। हा बा। जलमन काही कमायो मनक्या, पुन्हा छेनी आणो जाणो। वा, वा। पिसा तो कमावं लागत, पिसा रात काही वात छेनी। छेनी। पुन्हा छेनी आणो जाणो। हा। मानव जलम मळो भागेती। वा भाई रे। हा। अवतारेच नीती। ए बोल, बोल। आचो कर्म करतानी जाणो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। काही कमाय रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। हो, रातेन एक वात को म, भाग्यती मळोच, अचानक मळोच, की याडी बापे पुनाईती पण मनक्या बणेचा। मानव जन्म मळो भाग्यती, साधु संत अवतारे। हमारे शिवलाल महाराज रातेन एक वात को, याडी बाप कलागो जन्म दिने, पण जेन आकार लावच कलागो आकार। आकार शिवलाल महाराज केराय सारू वोन आकार। आकार लाय सारू सद्गुरु। सद्गुरु बिना सापडे ना सोई, धरावे ते पायी आधी आधी। आचो कर्म करतानी जाणू रे मनक्या। अतराच कोनी, सेन लिता नर्मदा तीरेनु। ए वा भाई वा ओ, हा। नीती ती आऊस बिताणो। ए बोल बोल। जीव दीज धनेरो पावणो। माणो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। काही कमायो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। हा। पण हनु का कोनी लखे साधु संत, फूल चढ़े हार चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। संत करे सेवा। हनु लखेर मॅनेजर करे सेवा, हा। सावकार करे सेवा, MLA। पिसावाळो करे सेवा, MLA करे सेवा, हनु लखे कोनी। संत करे सेवा। सेन लीधा नर्मदा तीरेणु। वा भाई वा। मेघनी तिथी आऊस बिताणो। ए बोल बोल। जीव थोडा धनेरो पामणो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। कमायो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। ए, संसारे वच परमार्थ। वा भाई वा। हो, हो। गटलाम वेनी कच। खोळीम जान बेसियो देव लाभेनी। लाभेनी। संत महात्मा लार केगेच, संसारे मा वच परमार्थ। हा बा। आताच निकळच कच बेटा बोडी माईती मनक्या देव बणच। बणच। ई छोड देतानी ये वन वन करू करिये। हा बा। तू जान खोळाम बेस जाईस। हनु के कोनी के, संत काई केरेच? संसारे वच परमार्थ। वा भाई वा। जो करगे वोरो वेगो स्वार्थ। ए बोल बोल। पण गर्वेती बाजू वे रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। काई कमायो रे मनक्या, कुणाचेनी आणो जाणो रे। ए, ये जन्मेरो करो अभ्यास। ए वा भाई रे। फुकट जारी श्वासो श्वास। वा, वा, वा। बक्कम उंड वात छ। हा। ई हमारे भाईन कळीये। कोनी से विद्वान छ वोनच कळ, तमेन कळेनी। काई केरोच भजन, ये जन्मेरो करो अभ्यास, फुकट जारी श्वासोश्वास। गुरु मार्ग रच जेन गुरु पुतळा कच, हा। वोन श्वासोश्वास वोन कळच। हा। आपण भररेचा, छोड देरेचा, भररेचा, छोड देरेचा। ई श्वास चलारो जकोण देवेर उपकार छ। श्वास चलारो जकोण सासेतीच किंमत छ। भजनेर किंमत उवच। ये जन्मेरो करो अभ्यास। आहा। फुकट जारी तारो श्वासो श्वास। वा भाई वा। मारो मारो करन कोनी जाणो रे मनक्या, पुना जेरी आडो जाणो रे। रे मनक्या, पुना जेरी आडो जाणो रे। ओ गुरु केरो प्रेमदास। आहा। सतसंगेरो रे दो हुलास। अरे भाई वा। पच मरताणी जीव तेरे जाणो रे मनक्या, पुना जेरी आडो जाणो रे। काई कमायो रे मनक्या, पुना जेरी आडो जाणो रे। मत सांभळो हमारे नायक जी राठोड, राठोड हमारे गंगाराम नाईक। मत सांभळो, घर मांडे, वेला किदे, संसार एम किदे, मरमर किदे, मरमर करताणी आखरी पर छोड देन चले जावो छ। तो मेरे भाइयो, ओरे माईती काई मळेवाळो छेनी, कारण संत मत वेगो काई? हा? हा, वेगो, कोतनी एक दीच भजन बोलू छी केताणी। तो मेरे भाइयो, लार, लार बोलेवाळ कवी छ। आपण तो बोलेवाळ छा बिचारे, आपण काई बोलेर छेनी। लार से बोलेवाळ वक्ता छ। कारण साधू संत के, याच देही याच डोळा, पहा मुक्तीचा सोहळा। हमारे मारुती महाराज जी खानापुर, ओरी भी कार्यक्रम रच। मग शेवटी शेवटी एक वात के देताणी, एक नानक्यासो भजन के देताणी, एक भजन बोलू छु, दुसरे भजन पॉइंटेप जारो छु। कारण सेवादास महाराजेन विनंती करताणी आयो, ई काई कीदो भक्ती, संसारेम काई गटलाप को काई गंगाराम नाईक? कोनी को। कोनी को। संसारेमाच कीदो, संसारेमाच कीदो। संसारेम कर देताणी पार चलो गो, पार चले गो। भक्ती, भक्ती, भक्ती काई साधूज वतो भक्ती करच काई? महाराजाची भक्ती वच काई? अरे सरपंच भी एक भक्ती करच, सरपंच भी सेवा करच, एमएलए भी सेवा करच, मास्तर लोक भी सेवा करच, से लोक सेवा करच। जू हमारे गंगाराम नाईक ए घरे माई रेताणी, ई काई गाम? हरकापुरेम रेताणी, हरकापुरेम रेताणी समाजेर सेवा कीदो, समाजेर सेवा कीदो। करताणी चलो गो, करताणी चले। नानक्यासो भजन छ। पगेन वागेन गळो रे। नायकेरो भारी डावती गळो रे। अरे भाई वा। बांधे झुपडी कीदे वजाळो मारो रे। वा भाई वा, भाई वा, भाई वा। बांधे झुपडी बांधे वजाळो मारो रे। सच्चार कच्च डोकरा काई कमाय। इंदुर वात कोनी करो, आपणे कच परसराम। भजन बोलेन दड घाली ने। काई कमाय, डोक डोकरा, पगेन सापेन टांग दिने, वागेन गळो। नायक कारभारी डाव तिनीरो मेळो। जंगल र बांधे झुपडी वागेन गळो रे। नायक कारभारी डाव तिनीरो रे। अरे भाई वा। बांधे झुपडी कीदे वजाळो मारो रे। वा भाई वा, भाई वा, भाई वा। बांधे झुपडी बांधे वजाळो मारो रे। सच्चार कच्च डोकरा काई कमाय। इंदुर वात कोनी करो, आपणे कच परसराम। भजन बोलेन दड घाली ने। काई कमाय, डोक डोकरा, पगेन सापेन टांग दिने, वागेन गळो। नायक कारभारी डाव तिनीरो मेळो। जंगल र बांधे झुपडी कीदे वजाळो मारो रा। झुपडी बांध जना काई किदे? झुपडी बांध जना डावे बाजू साळी बोल, जमणे बाजू वागर। सारी रात सुते कोनी नींदेन जागर। अरे भाई वा। भारी वेलाती गाम वसाय मारो रा। वा। मन मालम छ, हमार नागलकुंडा मामा डोकरा, ओतेर वात केरो छु म, आतेर वात केरो छु। डावे बाजू साळी बोल, जमणे बाजू वाघ। सारी रात सुते कोनी निंदेन जाग। अतरा भलाई परिवार जर कमाय विय, चार बेटा, कतराक पोत छ अंदाजो छेनी। उंदुर सारू जर वेला किदे विय याडी बाप, डावे बाजू साळी बोला, जमणे बाजू वाघर। ए वा भाई वा भाई वा। सुते कोनी नींदेन जागर। भारी वेला ती दन काढेच मारो रा। ए डावेन डागरी ने वाघेन गळो रे। ए नायकार भारी डाव देनेरो मेळो रे। अरे! बांधे झुपडी पाडे वजाळो मारो रे। हो। मॅनेजर वीस तो याडी बापेर पुनाई छ, डॉक्टर वीस तो याडी बापेर पुनाई छ। IAS जर वीस आतारकर हरफेन विय, याडी बापेर पुनाई छ। काई बी विय, याडी बापेर पुनाई छ। आपणे सारू याडी बाप काय किदे? पेटेन तो पाटो बांधे, खादे बाटी खोडी रा। अरे वा। एक टेम पाणी पीदे, जंगल तोडे झाडी रा। बोल भाई बोल। आता देखू चू नाळी दिखावा मारो रा। ए डावेन डागरी ने वाघेन गळो रे। आहा। ए नायकार भारी डाव देनेरो मेळो रे। वा रे भाई वा। बांधे झुपडी पाडे वजाळो मारो रे। हमारे